त संगवारी हो, जय जोहार भाई, कैसे हो आप मन? सब बने बने? तो आज के वीडियो में बात करत हव भाई, जेन ला हम सब झन ला बेसब्री से इंतजार रहिस हे, वो दिन के घड़ी अब आ चुके हे। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हव, जेन छत्तीसगढ़ के माने जाने फिल्म डोली लेके आजा फिल्म जो रहिस हे, वो अपन खुद के कमाई से हॉस्पिटल बनाए के दावा करे रहिस हे संगवारी हो। त आज हमन जानबो कि ओखर हॉस्पिटल बने के तैयारी हो चुके हे, कहाँ बनत हे और कौन से लोकेशन म ओला बनाए जावत हे। त संगवारी हो, आप सब झन वीडियो म बने रहो, जेकर से आप सब झन ला आज पूरा जानकारी मिल जही। त संगवारी हो, मैं बात करत हूँ भाई, हमर छत्तीसगढ़ के एक फिल्म आ रहिस हे डोली लेके आजा, जेला लोगन मन बहुत ज़्यादा मया दुलार दिन हे और साथ ही साथ कुछ लोगन मन ओला कंट्रोवर्सी के शिकार भी बना दिए गे रहिस हे। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ भाई, ये जो फिल्म आए रहिस हे डोली लेके आजा, ओखर निर्माता महेंद्र महेश्वर जी और निर्देशक अरविंद कुर्रे जी रहिस हे और साथ ही साथ में स्टार कास्ट के रूप में किशन और मंजिमा सांडिल जी रहिस हे। आप मन ला बताना चाहता हूँ भाई, ये फिल्म जो रहिस हे, वो दावा करे रहिस हे कि फिल्म के जितना भी कमाई होही, ओकर से लोगन के लिए, सर्व समाज के लिए हॉस्पिटल बनाए जाही। त संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ भाई, वो दिन के घड़ी ह अब खत्म हो चुके हे। लोगन मन के जोन मत रहिस हे, राय रहिस हे, कहाँ और कब और कैसे नहीं बनत हे हॉस्पिटल ह, ये बहुत सारा सवाल जवाब रहिस हे हॉस्पिटल के ऊपर। वो हॉस्पिटल के जवाब आ चुके हे, लोगन मन के उत्तर आ चुके हे। त आप मन ला मैं बताना चाहता हूँ भाई, रायपुर के मॉडल क्षेत्र म ये हॉस्पिटल ला बनाए जात हे, रेलवे स्टेशन के पास म। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ भाई, ये जोन जमीन हवय, वो 1 करोड़ से लगभग ये जमीन ला खरीदे गए हवय और साथ ही साथ ये फिल्म जेन कमाई होए रहिस हे, लोगन मन जोन मया दुलार दे रहिस हवय डोली लेके आजा फिल्म के, वो मात्र 50 लाख के लगभग कमाई होए रहिस हे। मगर संगवारी हो, निर्माता और निर्देशक और स्टार कास्ट और जो लोगन मन कमाई करके जो पैसा इकट्ठा करे रहिन हे फिल्म के माध्यम से, जेन वो काम करे हवय, वो सब झन फिर एक बार सहयोग दे के 50 लाख रुपया इकट्ठा करके ओमा सहयोग दे के वो जमीन ला अब खरीद चुके हे, जेकर से हॉस्पिटल बहुत जल्दी आप सब झन के बीच म बन के तैयार होके दिखिया संगवारी हो। आप मन ला यहू बताना चाहता हूँ भाई, सर्व समाज के लिए हॉस्पिटल ला बनाए जावत हे और हॉस्पिटल के नाम रही गुरु घासीदास जी। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ, निर्माता महेंद्र महेश्वर जी ह ये हॉस्पिटल के बारे म बात ला रखे हे स्पष्ट रूप से। त संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ भाई, हमर छत्तीसगढ़ के माने जाने फिल्म जो डोली लेके आजा ह, पहली बार छत्तीसगढ़ म जो फिल्म ह अपन खुद के कमाई से हॉस्पिटल बनाए जात हे। और आप मन ला यहू बताना चाहता हूँ भाई, जो निर्माता हे महेंद्र महेश्वर जी, ओहा हॉस्पिटल बनाए के बाद म जो पैसा बचही, ओखर जो लोगन मन ला, जरूरतमंद लोगन हे, उखर मन के सहयोग किया जाही, जोन बेटी हे, बहिनी हे, उखर शादी किया जाही। और साथ ही साथ संगवारी हो, जो पढ़ाई लिखाई के जो खर्चा हे, जेला पूरा नहीं कर पाते पढ़ाई लिखाई, ओखर भी सहयोग करबो, ऐसे महेंद्र महेश्वर जी ह बात रखे हे। त संगवारी हो, ये हॉस्पिटल के बारे म आप मन ला जानकारी कैसे लगिस हे, एला कमेंट म बताहू। और साथ ही साथ संगवारी हो, छत्तीसगढ़ के माने जाने फिल्म डोली लेके आजा, जो अपन खुद के कमाई से जेन हॉस्पिटल बनावत हे, ये काम आप मन ला कैसे लगत हे, एहू ला आप मन कमेंट म बताहू। त संगवारी हो, डोली लेके आजा फिल्म के हॉस्पिटल अब बने बर तैयार हो गए हे, यानी कि संगवारी हो, जगह खरीद चुके हे। त संगवारी हो, ऐसने वीडियो देखे और जाने बर हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और फॉलो कर लूहू, ऐसने वीडियो देखे और जाने बर। त संगवारी हो, ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़।